हैं कृष्ण अरे कन्हैया गोकुल में बाजे बधैया हो बाजे बधैया हो बाजे बधैया अब बबुआ कहाँ बनी बबुआ बुलाई ने कहाँ बनी बबुआ देखल चाहते हैं बबुआ आज बधाई बजे तक खुशी के बाद ना जी ले आई है नहीं बबुआ इधर आइए बैठा आज खुशी के बाद बा क्वीन काश्यप बुआ ना जी के बधाई में हमने उपस्थित बानी अरे बाजे बधैया हो बाजे बधैया देवकी के जन्म में कन्हैया गोकुल में बाजे बधैया हो जन्मे है कृष्ण कन्हैया गोकुल में बाजे बधैया हो आज ये बधाई में हमारा राजीव भैया के तरफ से 101 रुपए के पुरस्कार आई बाबा समंती भगवान महाराज आपन कृपा दृष्टि बना कर कन्हैया जी की कृपा बन रहे तम आग्रह करब जोगी महोदय अपन हो तनी आइए जाए कहे कि समय तनी कमे बा बाजे बधैया हो बाजे बधैया हो बाजे बधैया हो बाजे बधैया देवकी के हो देवकी के जन्म में कन्हैया गोकुल में बाजे जन्मे है कृष्ण कन्हैया गोकुल में बाजे बधैया हो मोतिया लुटावे रानी जसोमती झुलना झुलावे नंदी मगन मन मोतिया लुटावे रानी जसोमती झुलना झुलावे देखो बाज रही बाज रही घर घर सहनैया गोकुल में बाजे बधैया हो जन्मे है कृष्ण कन्हैया गोकुल में
बाजे बधैया हो